तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। अहिड़ो त इल्म साण उजालो करे छॾियूं, हर घर खे रोशनीअ जो हवालो करे छॾियूं, हर फ़र्द जहालत जे ग़मनि खां बची पए। तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। हर को नंढो वॾो पढ़ी अॻिते वधी वञे, नएं दौर जी दुनिया सां मिलाए क़दम छॾे, नओं नस्ल नौजवान नशनि खां बची पए। तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। सुहिणियूं सलाहियतूं खणी ख़ुदि खे मञाइजे, छा लाइ वक़्तु क़ीमती वेही विञाइजे, हिकु पल बि फालतू जे कमनि खां बची पए। तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। मंज़िल ते मुसाफ़िर खिली ख़ुशि थी पुॼी वञे, राहनि जा ख़तरा ख़ौफ़ सभु दिलि मां कढी छॾे, ऐं राहगीर राह में रहज़न खां बची पए। तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। हर फ़र्द पंहिंजो पंहिंजो थी पंहिंजनि खे कमु अचे, धारियो नथी धारियनि जीअं धारियनि खे कमु अचे, शिल गैर जे ग़लीज़ हथनि खां बची पए। तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। काथे बि हाणे कंहिं तरह कंहिं बि वज़ीर जे, कंहिं आला अमलदार या कंहिं बि मशीर जे, शिल क़ौम कयल कूड़ ते वाइदनि खां बची पए। तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। सालनि सदियुनि जा नाता बिगाड़े बि सघनि था, हिकु धक सां रत जा रिश्ता उजाड़े बि सघनि था। रिश्तनि जो तक़दुस अगरि चमचनि खां बची पए, तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए। हिकिड़ो भलो भलो आहे बुरनि खां बची पए, कंहिं तरह सां सचार 100 कूड़नि खां बची पए। हिकिड़ो फ़क़ीर शाल कुतनि खां बची पए। तुंहिंजी लतीफ़ सिंध ॾुखनि खां बची पए।